नेकपा दुने भागबण्डां ल्वापु। 4 ला तक आन्तरिक विवादयात क्यंगु सत्तारूढ दल नेकपा कम्युनिस्ट पार्टी दुने हाकनं मन्त्रीमण्डल पुनर्गठनया विषययात कयाः श्रीगणेश जूगु दु। पार्टीया सचिवालय बैठकं मन्त्रीमण्डल पुनर्गठनया एजेन्डा दुहां वये खतनं नायःपिं निम्ह केपी शर्मा ओली व पुष्पकमल दाहाल प्रचण्ड दथुइ छवाः तक मदिक्क सहलह ब्याकुसां नं सहमति जुइ मफुत। आन्तरिक विवाद समाधान यायेत बुँदा मध्ये मन्त्रिपरिषद पुनर्गठन यायेगु समझदारी जूगु खः। व हे समझदारी कार्यान्वयन यायेत मन्त्रीमण्डल पुनर्गठनया गृहकार्य याःसां नं भागबण्डाया खँ मिले मजूबलय् प्रक्रिया न्ह्यःने वने फुगु मदुनि। प्रधानमन्त्री लिसें पार्टीया नायः ओलीं सुं सुं मन्त्रीयात जक वांछ्वयाः ल्यं दनिपिं मन्त्रीपिन्त निरन्तर बीमाःगु पक्ष दुसां नं कार्यकारी नायः प्रचण्ड निदँ मन्त्री जूपिं फुक्कसित वांछ्वयाः न्हू ख्वाः छ्वयेमाःगु अडान तःगु सिधुगु दु। थुकिया हुनिं छवाः तक न्हिथं सहलह जूसां नं सहमति खाका लुइके मफुगु खः। बुधबार स्वनिगलय् 902 म्ह लिसें देय्‌न्यंक 1559 म्हय्‌सिके कोरोना संक्रमण, संक्रमण 1057 म्ह डिस्चार्ज, न्हय्‌म्ह सित। लिपांगु 24 घण्टा दुने स्वनिगलय् 902 म्ह कोरोना भाइरसया संक्रमित थप जूगु दुसा स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया कथं येँ 679, येँ 697, यलय् 112 व ख्वपय् 93 म्हसिके संक्रमण पुष्टि जूगु खः। वंगु 24 घण्टा दुने 1559 म्हसिके कोरोना भाइरसया संक्रमण पुष्टि जूगु मन्त्रालयनं धाःगु दु। वंगु 24 घण्टा दुने 1057 लाय्‌का लिहां वसेंलि डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः 56428 थ्यंगु दु। नेपालय् आः 20891 म्ह सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् दु। अथे हे वंगु 24 घण्टा दुने न्हय्‌म्ह सिसेंलि कोरोना संक्रमणपाखें सीपिनिगु ल्याः 498 थ्यंगु मन्त्रालयया प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतमं धयादीगु दु। पीसीआरया शुल्क निद्वः सिबय् अप्वः काइपिन्त कारवाही याइगु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयं कोरोना भाइरसया पीसीआर परीक्षणया लागि क्वःछिनातःगु सिबय् अप्वः धिबा काःगु निजी प्रयोगशाला लिसें अस्पतालयात कारवाही यायेत धकाः गृह मन्त्रालययात पौ छ्वःगु दु। सरकारं क्वःछिनातःगु सिबय् अप्वः धिबा काइगु निजी प्रयोगशाला व अस्पतालयात कारवाही यायेत गृह मन्त्रालययात पौ छ्वःगु मन्त्रालयया सहप्रवक्ता डाक्टर समीर कुमार अधिकारीं धयादिल। सरकारं पीसीआर परीक्षणया लागि निद्वः तका क्वःछिउगु खःसा नं छुं छुं निजी प्रयोगशाला लिसें अस्पतालं अप्वः धिबा क्वःछिउगु दु। मन्त्रालयं सुरुया चरणय् पीसीआर परीक्षण यायेत 5500 तका क्वःछिउगु खः। आः धाःसा सरकारं निद्वः तका क्वःछिउगु खः। राष्ट्रिय जनस्वास्थ्य प्रयोगशाला व वाणिज्य विभागयात अप्वः धिबा काइगु प्रयोगशालायात आवश्यक कारवाही यायेत निर्देशन बी धुनागु धकाः मन्त्रालयया सहप्रवक्ता डाक्टर अधिकारीं धयादिल। 26 घौया ह्याउँ मचायात नं कोरोना संक्रमण। पोखराय् जन्म जुयाः 20 घौ दुम्ह ह्याउँ मचायात नं कोरोना भाइरस संक्रमण पुष्टि जूगु दु। गण्डकी प्रदेश स्वास्थ्य निर्देशनालयया निर्देशक डाक्टर विनोद बिन्दु शर्माया कथं संक्रमण पुष्टि जूम्ह ह्याउँ मचायात पोखरा स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानया एनआइसियुलय् भर्ना याःगु दु। नेपालय् दकलय् कम उमेरय् संक्रमण जूगु सम्भवतः थ्व न्हापांगु घटना खः। 90 प्रतिशत जनसंख्यायात गाक्क कोरोना विरुद्ध रुसी भ्याक्सिन हयेगु सम्झौता। हलिंन्यंक न्हापांगु कोभिड-19 भ्याक्सिन नेपालय् वइगु लँपु चाःगु दु। रुसी भ्याक्सिन स्पुतनिक भी 2 करोड 50 लाख डोज बीत भ्याक्सिन निर्माता कम्पनी सहमति जुइ धुंकाः लँपु चाःगु खः। स्पुतनिक भी प्रेस विज्ञप्तिपाखें The Russian Direct Investment for Russia's Sovereign Wealth Fund व नेपाःया वासः वितरक कम्पनी ट्रिनिटी फार्मास्युटिकल दथुइ भ्याक्सिन आपूर्ति यायेगु सम्झौता जूगु जानकारी ब्यूगु दु। थुगु सम्झौता लिसें नेपाःया 90 प्रतिशत जनसंख्यायात कोरोना भ्याक्सिन विरुद्धया भ्याक्सिनया पहुँच थ्यनीगु विज्ञप्तिइ न्ह्यथनातःगु दु। रुसी भ्याक्सिनयात विश्व स्वास्थ्य संगठनं मान्यता धाःसा ब्यूगु मदुनि। संगठनं थुकिया प्रभावकारिता व सुरक्षाया सुनिश्चितता जुइ धुंकाः जक मान्यता बीगु स्पष्ट याःगु दु। तर 50 सिबें अप्वः मुलुकतय्सं रुसी भ्याक्सिन छ्यलाबुला यायेगु तत्परता क्यंगु दु। रुसया गामालेयापाखें विकास याःगु भ्याक्सिन रुसय् छ्यलाबुला हयेगु हे दु। रुसं उगु भ्याक्सिनया निगूगु चरणया परीक्षण लिपा स्वंगूगु चरणया परीक्षण यानाच्वंगु इलय् 11 अगस्त दर्ता अनुमति ब्यूगु खः। न्हापांगु व निगूगु चरणया परीक्षण लिपा भ्याक्सिन प्रभावकारी व उपयोगी जूगु रिसर्च पेपर 4 सेप्टेम्बरय् तथ्य प्रकाशन याःगु खः। द लान्सेट नांया जर्नलं थुकिया विस्तृत जानकारी ब्यूगु खः। भिटामिन डी नं कोरोना जुयाः सीगु सम्भावना पाः याइगु अध्ययनं क्यंगु दु। भिटामिन डी नं कोरोना संक्रमणं सी फुगु सम्भावना पाः याइगु छगू अध्ययनं क्यंसेंलि अमेरिकाया वरिष्ठ सरुवा रोग विशेषज्ञ डाक्टर एन्थोनी फाउचीं भिटामिन डी कम जूपिन्त भिटामिन डी कायेत सुझाव बियादिल। थःम्हं नं भिटामिन डीया पूरक घट कयाच्वनागु धासें वय्कलं भिटामिन डी पाः जूसा कोरोनाया संक्रमणया लागि संवेदनशील जूगु धयादिल। हि 30 नानोग्राम प्रति मिलिलिटर भिटामिन डीया मात्रा जुइपिन्त कोरोना संक्रमण जूसा बेहोस जुइगु, सीगु, हि अक्सिजन पाः जुइगु थज्याःगु समस्या कम खनेदुगु अनुसन्धानं पुष्टि याःगु दु। अध्ययनं गाक्व भिटामिन डी दुपिं मनूतय्के कोरोना संक्रमणया कारणं जटिलता वइगु समस्या कम खनेदुगु प्रत्यक्ष प्रमाण प्रदान याःगु दु। भिटामिन डी मांसपेशी व क्वँय्‌या स्वास्थ्यय् भूमिका म्हिती। भिटामिन डी पाः जूसा बेक्वःगु व कमजोरी क्वँय्‌या निर्माण जुइ फु। तर गुलि मात्राया भिटामिन डी पाः जूसा गुलि मात्राया पूरक भिटामिन डी कायेगु धकाः धइगु खँ धाःसा अन्योलय् दु। भिटामिन डीया प्राथमिक स्रोत सूर्यया जः खःसा सालमन, टुना थेंज्याःगु न्यापाखें नं भिटामिन डी काये फइगु जूगु दु। लुँया भाः तोलां 500 तका थाहां वन। नेपाःया बजारय् बुधबार लुँया भाः थाहां वंगु दु। मंगलबार प्रति तोला 900 तकां वृद्धि जूगु लुँया भाः प्रति तोला 500 तका थाहां वंगु दु। नेपाल सुनचाँदी व्यवसायी महासंघ बुधबारया निंतिं छापावाला लुँ प्रति तोला 94,700 व तेजाबी लुँया मूल्य तोला 94,200 क्वछुगु दु। वहःया भाः तोलाय् 15 तका थाहां वनाः 1190 थ्यंगु दु। यलय् नगर प्रहरीया साइकल गस्ती न्ह्यात। यल महानगरपालिकाया नगर प्रहरीं बुधबारनिसें साइकल गस्ती न्ह्याःगु दु। नकतिनि दय्कूगु नगर प्रहरीया साइकल गस्ती बुधबार उपमेयर गीता सत्यालं उलेज्या यानादिल। 10गू साइकल नापंया नगर प्रहरीं सुथं 10 ता ईनिसें न्हिनय् 5 ता ई तक महानगर लागाया गस्ती याइ। साइकल गस्तीं नगरवासीयात समस्या जूगु इलय् नगर प्रहरी तुरुन्त थ्यनीगु यल नगर प्रहरी प्रमुख सीताराम हाछेतुं न्ह्यथनादिल। लगंबाहाः मल्लकालीन इतिहास हुइगु स्वःगुलिं स्थानीय बासिन्दातय्सं विरोध। थ्यंमथ्यं 400 दँ पुलांगु इतिहास दुगु लगंबाहाः व या पुरातात्विक महत्वया अस्तित्वविहीन यायेत्यंगुलिं स्थानीय बासिन्दापिन्सं असन्तुष्टि प्वंगु दु। येँ 21 वडाय् थौंकन्हय् सिलाखाना नं धाइगु उगु थासय् न्हापां छगू बौद्ध विहार दुगु खःसां नं उगु पुलांगु विहारया दक्व चिं नष्ट यानाः भीमसेन थापां दय्कूगु छेँ व सलग दय्कूगु खःसा आः व सलग चिकाः आः अनं विहार हे कायम यायेमाःगु माग स्थानीय जनतां याःगु खः। अन्तिम मल्ल जुजु जयप्रकाश मल्लं अन बांलाःगु विहार दय्काः थः शाक्य कुलपुत्री कलाःपाखें दुम्ह काय्‌यात अन हे प्रव्रजित याये च्वनेगु समेत व्यवस्था याना ब्यूगु खः। इतिहासय् च्वयातःगु दु कि लिपा भीमसेन थापां सत्ताय् वये धुंकाः उगु विहारया खाली जग्गा कब्जा यातसा वया भिन्चा माधववीर सिंह थापां प्रधानमन्त्री जुइ धुंकाः विहार समेत अतिक्रमण यानाः अन सलग दय्कल। लिपा थीथी राजनैतिक घटनाक्रम लिपा उगु थाय् खाली जुयाः अन सेनाया ल्वाभः तयेगु थाय् दय्कातःगु खः। गुकिं यानाः थ्व थाय्‌यात सिलाखाना धायेगु यात। 2072 सालय् भुखाय्‌चं पुलांगु छेँ नं ध्वस्त जुइवं येँ महानगरपालिकां अन भीमसेन थापाया म्युजियम व विहारया अवशेष कथं चैत्य समेत तयाः लगं पार्क दय्केगु ज्या न्ह्याकूगु खः। थ्व हे इलय् भीमसेन थापाया सन्तानतय्सं अन थापा परिवारया दरबार हे कायम जुइमाः धकाः मुद्दा तयाबीगु थुकिया सर्वोच्च अन ज्या दिकाबिल। आः लगंया स्थानीय जनतां उगु थासय् भीमसेन थापाया छेँ वये सिबें न्ह्यः बौद्ध विहार दुगु जूगुलिं विहार हे कायम यायेमाः धकाः सः तयाहःगु दु। उगु थासय् पार्क दय्के न्ह्यः नं स्थानीय जनतां पार्कया पलेसा विहार हे दय्केमाः धकाः येँ महानगरपालिकाय् निवेदन तःगु खः। तर महानगरपालिकां विहार व भीमसेन थापाया इतिहास नं कायम यायेगु कथं नितां दुथ्याःगु पार्क दय्केगु निर्णय याःगु खः। सोनिका मानन्धरं त्याकल National Geography Emerging Explorer Award। Newah मिसा मचां सोनिका मानन्धरं National Geographic Society 2020 Class of Emerging Explorer Award त्याकूगु दु। नेशनल जियोग्राफिकं सोमबार पिथंगु सन् 2020 या ग्लोबल एक्सप्लोररया 8म्हेसियागु धलखय् मानन्धर नं दुथ्याःगु दु। सोनिका एलोइ टेक्नोलोजी सह-संस्थापक लिसें मू प्राविधिक अधिकृत CTO खः। वय्कःया कम्पनीं वित्तीय प्रविधियात कयाः प्लेटफर्म दय्कूगु दु। उगु प्रविधि ग्रिन माइक्रो अन्ट्राप्रेनरया लागि वित्तीय प्रयोजन कथं डिजिटल टोकन सिस्टमया छ्यलेगु खः। 10 दँ न्ह्यवःनिसें सफ्टवेयर इन्जिनियर जुयादीम्ह मानन्धर फुक्क तहया साक्षर प्रविधि थ्यनेमाः धइगु आजु ज्वनाः न्ह्यानाच्वनादीम्ह दु। नेशनल जियोग्राफिक मानन्धर नाप इमर्जिङ एक्सप्लोरर डिभा अमन, जोय बोलामिनी, आदम कासिङ्गा, एनरिक लोमनी, तमारा मेरिनो, एन्थोनी ओबायोमी व अली प्रेसरयात ल्यःगु दु। लुमंके बहःजू सोनिका मानन्धर वंगु दँया निंतिं संयुक्त राष्ट्र संघया वातावरण ज्याझ्वः कथं Young Champions of the Earth जुइत ताःलाकादीम्ह खः। इमर्जिङ एक्सप्लोररयात धाःसा वय्कलं गुगुं नं आवेदन बियादीगु मदु। इमर्जिङ एक्सप्लोररया छनौट जुइ धुंकाः मानन्धरं नेशनल जियोग्राफीपाखें 10,000 डलर, थ्यंमथ्यं 12 लाख तकाया फन्डिङ ल्हातय् लाकूगु दु। सन् 2004 निसें न्ह्याःगु एक्सप्लोरर ज्याझ्वः छुं दँ न्ह्यवंनिसें दिनाच्वंगु खःसा थ्व दँया निंतिं थुकियात हाकनं न्ह्याकूगु खः। सोसाइटी विश्वया रोमाञ्चक व अजू चायापुगुयात ल्यंकेगु व हलिंन्यंक नये ब्वयेगु आजु कयाः परिवर्तनकारी बिचाः दुगु साहसिक मनूतय्त थकायेत लगानी याइगु खः। मलेसियाय् नेपालीयात अपहरण यानाः धिबा काःम्ह श्रेष्ठयात येँनं ज्वन। मलेसियाय् नेपालीयात अपहरण यानाः बन्धक दय्काः धिबा काःगु द्वपनय् छम्हसित ज्वंगु दु। मोरङ सावेक सुन्दरपुर स्थायी छेँ जुयाः थुथाय् मलेसियाय् दुगु टप ग्लोभ कम्पनी नेपाल कर्नर क्यान्टिन सञ्चालन यानाच्वंम्ह डेभिड धाइम्ह दुर्गा बहादुर श्रेष्ठयात ज्वंगु खः। श्रेष्ठयात केन्द्रीय अनुसन्धान ब्युरो, सीआईबीया टोलिं येँया कान्ति बाल अस्पताल लागां ज्वंगु खः। श्रेष्ठ नापंया टोलिं मलेसियाय् ज्या याइम्ह दाङया मध्य रैदासयात अपहरण यानाः 7 न्हु तक बन्धक दय्काः दास्या जहानयात मलेसियाया थीथी नम्बरं फोन यानाः ख्याच्वः ब्यूगु दु। डेभिड धाइम्ह दुर्गा बहादुरया नामय् दुगु ब्याङ्क खाताय् मलेसियन 60,000 रिंगेट तसा दांयात मस्यायेगु धकाः ख्याच्वः ब्यूगु सीआईबीया प्रमुख डीआईजी सहकुल थापां जानकारी बियादिल। थापाया कथं पीडितया जहानं फिरौती बापतया 15 लख 92,000 तका श्रेष्ठया खाताय् थीथी इलय् तया बिसेंलि जक अपहरित दास अपहरण मुक्त जूगु खः। वय्कःपिन्सं मदम रैदासया राहदानी थःगु कब्जाय् कयाः नेपाल वय्के मज्यूगु खँ धाःगु दु। डेभिड धाइम्ह दुर्गा बहादुर नेपाः वःगु धइगु सुचं आधारय् ब्युरोया टोलिं ज्वंगु खः। कुवेतया इमिर अल सबाह 91 दँया बैसय् मन्त। कुवेतया राष्ट्र प्रमुख इमिर शेख सबाह अल अहमद अल सबाह 91 दँया बैसय् मंगलबार अमेरिकाय् मन्त। वय्कः जुलाई 18 य् अस्पताल भर्ना जुयादीगु खःसा अबलय् वय्कःया सफल शल्यक्रिया जूगु खः। लिपा हाकनं थप उपचारया लागि वय्कः जुलाई 23 य् अमेरिका झाःगु खः। गल्फ न्युजया कथं अमेरिकाय् वय्कःयात छुं छुं उपचार यात धकाः इमिरया अधिकारीतय्सं खँ पितब्यूगु दु। सन् 2006 निसें कुवेतया इमिर जुयादीम्ह सबाह अल अहमद 5 दँनिसें विदेशी नीति स्वया वया च्वनादीगु खः। वय्कः मदुगु शोकय् कुवेतय् 40 न्हु तक शोक अवधि घोषणा याःगु दुसा 3 न्हुया लागि ज्याकुत बन्द याःगु दु। सबाह अल मदुगुलिं वय्कःया किजा शेख नवाफ अल अहमद अल सबाह कुवेतया न्हूम्ह इमिर जुयादीगु दु। 83 दँ शेख नवाफं जुलाई 18 य् शेख सबाह अल अस्पताल भर्ना जुयादीगु इलय् नं इमिरया जिम्मेवारी कयादीगु खः। थौंयागु नेपाल भाषा समाचारया बुखँ थौंयात क्वचाःगु दु। थौंया छिगु दिं भिं जुइमा। आःयात बाय्, कन्हय् हानं नापलाये। सुभाय्, जय मांभाय्।